गइल बा सावन भैया आ गइल बा सावन रोजगार मार लीज कर भैया आ गइल सावन आ गइल सावन। अरे बड़ भाई लोग छोट भाई लोग सुना जा भाई लोग सुना जा आज पुनिया बा भाई लोग आज पुनिया बा भाई लोग गौर से सुना जा। अरे पवन भैया गौर से काहे सुन जा भैया आज पुनिया बता का भइल बा भैया पुनिया बता का हो गइल बा कुछ बात बा का भैया पुनिया बता आज ता। अरे साला अनपढ़ गबार बाज पुनिया बता कल सावन हेली रे पगला कल सावन हेली समझ ला मुर्गा मछली मीट भात कुछ नहीं खाए समझ ले बाबू। अरे हो पवन भैया हो पवन भैया सावन हेली ता मुर्गा मछली ना खाए भैया ना खाए काहे कि देवघर पूजा करल जाए भैया देवघर जाइब। अरे हो बबुआ खेसारी हो देवघर जाइब जा हम दोनों मिलके पूजा करब जा भाई और दम तक गाना दोनों मिलके रिलीज करब भाई हिट हिट पर हिट दे हम भाई भोले बाबा के कृपा से। अरे हो भैया भोले बाबा के कृपा से इंसान हिट पर हिट गाना देव जा दोनों भाई मिलकर अच्छा ये बात बजाए भैया पुनिया बता मुर्गा मछली खा सकीला भैया। अरे बबुआ खेसारी ये बबुआ खेसारी ना बाबू ना खा आज बार आज ना खाए बता का होई बाबू तो ना फट जाए का बाबू जो खा के तो तड़सर मन करा था आज ना खा बाबू। ठीक बा पवन भैया ठीक बा पवन भैया ना खाई भैया काहे गुस्सा बतानी भैया ना खाई मुर्गा मछली अबरी के पुनिया में ना खाई भैया ना गुस्सावा भैया। अरे ठीक बा बबुआ खिसारी ठीक बा बबुआ जाते जाते वो गाना तो पन हिट सुना देना बाबू जो पहला गान में हिट भइल रहे बाबू सुना देना मन खुश हो जाई। ठीक बा पवन भैया ठीक बा भैया सुना बतानी तो सुनी भैया पवन भैया सुनी जा। रोड में कमरियन के भीड़ लगड़ बटका मिटला बटेज पिया डराई बड़ा हो ढाका ढाका करता करे पिया ड्राइवर हो। अरे वाह रे बबुआ के साड़ी वाह का गाना गेला बड़ा बाबू मन मिजाज खुश हो गेल बाबू वाह पता प्रेम से बोला शंकर भगवान की जय। अरे हो भैया लोग रउआ लोगन के वीडियो अच्छा लागल बा बोल बम वीडियो का लाइक कर दे चैनल पर नया बानी जाए तो चैनल का सब्सक्राइब कर दी। धन्यवाद फिर इसने मजेदार कमेंट्री डालते रहा।